ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि महर्जन सरिश्मा। जि बेजा महर्जन, नापं प्राविधिक पासा बेबिसा शाक्य। थौं नेपाल संवत् 1140 दँ दिल्लाथ्व चतुर्दशी शनिबाःया दिं, अले 2077 असार 20 गते, अथे हे 2020 जुलाई 4 तारिख खः। आः देय्‌या राजनीतिइ राष्ट्रपतिं आवश्यक भूमिका म्हिते मफयाच्वंगु खँ राजनीतिक विश्लेषक राजेन्द्र महर्जनं धयादीगु दु। वय्‌कलं राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं गुकथं भूमिका म्हिताच्वंगु दु व पाय्‌छि मजू धासें राष्ट्रपति भण्डारीं आः नं पार्टीया उपाध्यक्षं म्हितीगु भूमिका जक म्हिताच्वंगु टिप्पणी यानादिल। वय्‌कलं धयादिल, राष्ट्रपति जुइ धुंकाः पार्टीया छुं नं पदय् दुगु खःसा उकिं राजीनामा बीमाः। देय्‌या हितया निंतिं राष्ट्रपतिं थुकथं राजीनामा बीगु खः, तर थन ला राष्ट्रपतिं पार्टीया चिधंगु समस्याय् तक पार्टीया नेता कार्यकर्तायात सःताः निर्देशन बीगु ज्या जुयाच्वंगु दु, थ्व बिल्कुल गलत खः। राष्ट्रपति थ्व स्वयाः न्ह्यः वैशाखया न्हापांगु वालय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं दल विभाजन सम्बन्धी हःगु विधेयकयात गुलि अःपुक स्वीकृत याःगु खःसां नं छुं जुयाः प्रधानमन्त्री अज्याःगु विधेयक हल धाःसा उकियात अःपुक स्वीकार याइगु अवस्था दुगु धासें विश्लेषक महर्जनं थ्व देय्‌या निंतिं उचित मजूगु खँ धयादीगु दु। राष्ट्रपतिया आःया भूमिकां विवादय् मलाइ ला धकाः न्यनागु न्ह्यसलय् विश्लेषक महर्जनं धयादी, राष्ट्रपति न्हापा नं विवादय् लाये धुंकूगु दु। आः नं प्रधानमन्त्रीं छु धाल व हे याइगु अवस्था दु। वय्‌कःया कथं देशय् ब्वलनीगु गुगुं नं कथंया राजनीतिक घटनाक्रमयात कयाः राष्ट्रपतिं फुक्क राजनीतिक पार्टीयात सःताः सुझाव कायेमाःगु खःसां नं आः तक राष्ट्रपति भण्डारीं अज्याःगु सहमति कायेगु ज्या मयाःगु खँ कनादिल। वय्‌कलं धयादिल, आः तक राष्ट्रपतिया गतिविधि स्वयेगु खःसा प्रमं छु छु धाल व हे जक ज्या यानाच्वंगु खने दु। न्ह्यःने परिणाम छु वइ धइगु मतलब मयासें दुर्घटना हे जुइगु जूसां नं न्ह्यःने न्ह्याः वनीगु तर ल्यूने लिचिली मखुगु ओलीया स्वभाव दुगु इमिसं धाःगु दु। प्रधानमन्त्री ओलीलिसें थ्यंमथ्यं 30 दँ संगत याःम्ह पूर्व एमाले नेता तक जुइ धुंकूम्ह जनता समाजवादी पार्टीया नेता राजेन्द्र श्रेष्ठं ओली सम्झौता मयाइम्ह मनू जूगुलिं मेपिन्त सिधय्‌केत न्ह्याथे जाःगु पलाः ल्ह्वने फुगु खँ धाःगु दु। नेता राजेन्द्र श्रेष्ठं धाःगु दु, ओलीजु ब्वलासा बदला कायेगु भावना दुम्ह, विष दुम्ह, ताहा थें ईख दुम्ह मनू खः, वं न्ह्यागु नं याये फु। प्रधानमन्त्री ओलीयात भविष्यय् छु परिणाम वइ धइगु मतलब मयासें हुमे जुइम्ह मनूया रूपं नेता श्रेष्ठया विश्लेषण दु। प्रधानमन्त्री ओलीया आदेश बीम्ह मनू खः व मेपिं फुक्क थःगु आदेश पालक खः धइगु भावना दुगुलिं नं समकक्षीपिन्त ओलीलिसें मिले जुइत थाकुइगु नेता श्रेष्ठया धापू दु। विवाद मिले यायेगु निंतिं थ्व सिबय् न्ह्यः वामदेव गौतमयात प्रधानमन्त्री दयेकेगु प्रस्ताव तःथें आः नं न्हूगु थुज्वःगु हे शत्रु छ्यले फइगु नेता राजेन्द्र श्रेष्ठं अनुमान याःगु दु। बुंगद्यः 24 गते रथय् बिज्याकेगु तयारी। बुंगद्यःया जात्राया निंतिं वइगु असार 24 गते रथय् बिज्याकेगु तयारी जुयाच्वंगु दु। दैवज्ञ ज्योतिष कीर्ति मदन जोशीं थःपिन्सं वइगु असार 24 गते बुंगद्यःयात रथय् बिज्याकेगु बांलाःगु न्हि खः धकाः सम्बन्धित निकाययात सिफारिस याये धुनागु खँ कनादीगु दु। बुंगद्यःया रथ दयेकेगु ज्या असार 10 गते निसें न्ह्याके धुंकूगु दु। आः असार 23 गते दुने हे रथ दयेके क्वचाय्‌के कथं ज्या न्ह्याकाच्वंगु दु। बुंगद्यःयात रथय् बिज्याकेगु बांलाःगु न्हि 24 गते जूगुलिं असार 23 गते दुने हे रथय् दयेकाः क्वचाय्‌के तयारी जूगु दु। ज्योतिष जोशीं 24 गते द्यःयात रथय् बिज्याके मफुत धाःसा मेगु ई झन लिपाना वनीगु खँ धयादीगु दु। बुंगद्यःयात रथय् बिज्याकेगु निंतिं साइत हे स्वये म्वाःगु धासें वय्‌कलं 24 गते द्यः रथय् बिज्याकेगु बांलाःगु न्हि जूगुलिं थःपिन्सं सुझाव जक बियागु खँ स्पष्ट यानादीगु दु। वय्‌कलं धयादीगु दु, द्यः रथय् बिज्याकेत साइत बीमाः, भिंगु न्हि लाकाः द्यः सालेमाः, अज्याःगु भिंगु न्हि धइगु 24 गते खः। खोनाया खुदोलय् हाकनं वा पीगु। फास्ट ट्र्याकया निंतिं अधिग्रहण यानातःगु खोनाया खुदोल थौं नं मंकाः वा पीगु जूगु दु। फास्ट ट्र्याकया सुरुवात बिन्दु दय्केत अधिग्रहण यानातःगु जग्गाय् वंगु सोमबाः नं प्रहरीया अवरोधया दथुइ खोनाबासीतय्सं वा प्यूगु खः। सोमबाः वा पी ल्यं दनिथाय् शनिबाः वा पीत्यंगु खः। खोनाया जनसरोकार समिति शनिबाः जुइगु ज्याझ्वलय् ब्वति कयाः खोनायात बचय् यायेत ग्वाहालि यायेत इनाप याःगु दु। कोरोना भाइरस संक्रमणया कारणं येँया बानेश्वरय् छम्ह वृद्ध सीगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं 85 दँया मिजं असार 17 गते येँया छगू निजी अस्पतालय् सीगु खः। उच्च रक्तचाप व पार्किन्सनया बिरामी वृद्ध अस्पताल भर्ना जूगु खः। अस्पतालया आइसोलेसनय् तयाः वासः यायेगु झ्वलय् थथे सीगु खँ स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं जानकारी ब्यूगु दु। थ्व नापं नेपालय् कोरोना संक्रमणया कारणं सीपिनिगु ल्याः 32 म्ह थ्यंगु दु। संघनायक भिक्षु पूर्णिक महास्थविरयात श्रद्धाञ्जलि। थेरवादी बौद्ध भिक्षु महासंघया 50म्ह संघनायक भिक्षु ज्ञान पूर्णिक महास्थविर छम्ह नेपाःया थेरवादी बौद्ध जगतया शिखर व्यक्तित्व वसपोल संघनायक भन्ते यलया सुमेरु अस्पतालय् शुक्रबार सुथय् 4:45 या इलय् हे मन्त। मदुम्ह भिक्षु ज्ञान पूर्णिक महास्थविर प्रति अन्तिम श्रद्धाञ्जलि देछायेगु निंतिं आः शुक्रबार सुथसिया 10 ता इलंनिसें येँया न्हू बानेश्वरय् च्वंगु विश्व शान्ति विहारय् श्रद्धाञ्जलिया निंतिं विराजमान याका बिज्याकातःगु दु। विहारय् मदुम्ह भिक्षु ज्ञान पूर्णिक महास्थविरं आपालं सफूत ब्वज्या नं यानातःगु दु। मदुम्ह वसपोल भिक्षु लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया अन्तर्गत न्ह्यानाच्वंगु थेरवादी बौद्ध एकेडेमीया नायः नं जुयाच्वना बिज्यानाच्वंगु खः। मदुम्ह भिक्षु ज्ञान पूर्णिक महास्थविर अखिल नेपाल भिक्षु महासंघया नायः खःसा वसपोल 50म्ह संघनायक खः। वसपोल दत्या न्ह्यः 50म्ह संघनायक जुया बिज्याःगु खः। वसपोल विश्व शान्ति विहारया संस्थापक लिसें प्रमुख खः। वसपोल 3 ला न्ह्यःनिसें अस्पताल भर्ना जुया बिज्याःगु खः। वसपोल भिक्षु ज्ञान पूर्णिक महास्थविर 81 दँया उमेरय् मदुगु खः। मिसायात दुर्व्यवहार याःगु द्वपनय् वडा अध्यक्ष गिरफ्तार। स्थानीय मिसायात दुर्व्यवहार याःगु द्वपनय् प्रहरीं कञ्चनपुरया छम्ह जनप्रतिनिधियात गिरफ्तार याःगु दु। जिल्ला प्रहरी ज्याकुथि कञ्चनपुरं भीमदत्त नगरपालिका वडा ल्याः 9 या वडा अध्यक्ष रामनाथयात गिरफ्तार याःगु खः। अय्लाः त्वनाः वया स्थानीय छम्ह मिसायात अपशब्द न्ववानाः हातपात याःगु अभियोग वडा अध्यक्ष रामनाथयात लाःगु दु। दुर्व्यवहार याःगु द्वपं लाये धुंकाः वडा अध्यक्ष रामनाथयात गिरफ्तार यानागु जिल्ला प्रहरी ज्याकुथि कञ्चनपुरया प्रहरी नायब उपरीक्षक डिएसपी अमर थापां जानकारी ब्यूगु दु। डिएसपी थापां धाःगु दु, जिमिसं वडा अध्यक्षयात नियन्त्रणय् कयागु दु। थप अनुसन्धान जुयाच्वंगु दु। मिसायात वडा अध्यक्षं दुर्व्यवहार याःगु धासें स्थानीय इलाका प्रहरी ज्याकुथिं ब्रह्मदेव घेराउ यानाः नाराबाजी तकं याःगु खः। भारतया कानपुरय् च्याम्ह प्रहरीया हत्या। भारतया उत्तर प्रदेशय् लाःगु कानपुर जिल्लाय् च्याम्ह प्रहरी हत्या जूगु दु। बिहिबाः चान्हय् थ्यंमथ्यं 1 ता इलय् अज्ञात पुचलं लाक्वपाक्व गोली कय्कूबलय् छम्ह डिएसपी व स्वम्ह इन्सपेक्टर लिसें च्याम्ह प्रहरीपिं स्याःगु खः। सुं सुं प्रहरी घाःपाः नं जूगु दु। इमित कानपुरया हे रेजेन्सी हस्पिटलय् भर्ना यानातःगु दु। ताःईनिसें फरार अभियुक्त विकास दुबेयात गिरफ्तार यायेत प्रहरीं बिकरु धइगु थासय् वंगु खः। इपिं प्रहरीपिन्त छेँय् छतपाखें गोली कय्कूगु खः। उगु आक्रमणय् अभियुक्त दुबे व वया हे पुचः संलग्नता दुगु भारतीय प्रहरीया दाबी दु। दुबेया पुचः प्रहरी ल्वाभ तकं लुटे यानाः फरार जूगु धाःगु दु। प्रतिरक्षाया गोली चले याःबलय् दुबे पुचःया स्वम्ह दुजःपिं तकं सीगु जानकारी प्रहरीं ब्यूगु दु। मुख्यमन्त्री योगी आदित्यनाथं आक्रमणकारीपिं विरुद्ध कारबाही न्ह्याकेत निर्देशन ब्यूगु दु। उत्तर प्रदेश प्रहरीं फुक्क सीमा नाका बन्द याःगु दु। गुल्मीया इस्मा गाउँपालिका 1 मल्दी धाटफाट धइगु थासय् चलं पहिरो कुतुं वयाः निम्ह मनू बेपत्ता जूगु दुसा निम्हय्सित उद्धार याःगु दु। इस्मा गाउँपालिकाया नायः लक्ष्मण बहादुर बिष्टं धाःगु दु, छम्ह मिसा व छम्ह मिजंयात स्थानीयवासीं उद्धार याःगु दु। मेपिं छम्ह मिजं व छम्ह मिसा बेपत्ता जूगु दु। गाउँपालिका नायः बिष्टया कथं वंगु बहनीनिसें वःगु वाया हुनिं चलं कुतुं वनाः उगु थासय् 15 निसें 20 खा छेँत जोखिमय् तक्क लाःगु दु। उद्धारया निंतिं सदरमुकाम तंघास पाखें नेपाली सेना, सशस्त्र व नेपाल प्रहरीया पुचःयात सःतूगु नायः बिष्टं धाःगु दु। घटनास्थल सदरमुकाम तमघासपाखें थ्यंमथ्यं स्वंगू न्यासि वनेमाःगु दूरी लाः। चलखं इस्मा गाउँपालिकाया मेमेगु वडाय् नं क्षति याःगु दु। गाउँपालिका नायः बिष्टं ब्यूगु जानकारी कथं वडा ल्याः 4 या रातापानी व न्वाल धइगु थासय् 14 खा छेँ विस्थापित जूगु दु। अथे हे छोरेडाँडाया न्याखा छेँ जं नं विस्थापित जूगु दुसा ठाडीया कालिका निम्न माविया भवन चलखं दुनावःगु दु। वडा ल्याः 1 या जुकेपानी, वडा ल्याः 5 या सिलार धइगु थासय् नं चलखं क्षति याःगु गाउँपालिकाया नायः बिष्टं धाःगु दु। तच्वक वःगु वाःलिसें वःगु चलंया हुनिं लँपु नं अवरुद्ध जूगु दु। लँपु अवरुद्ध जुयाः वयेवने यायेत तक्क थाकूगु दु। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं कोरोना भाइरसयात चीनया प्लेगया संज्ञा ब्यूगु दु। व्हाइट हाउसय् शुक्रबार सुथय् ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् ट्रम्पं उगु अभिव्यक्ति ब्यूगु खः। ट्रम्पं धाःगु दु, थ्व चीनया प्लेग खः। फैले जुइके मज्यूगु खः, तर चीनं फैले यात। जिमिसं न्हूगु व्यापार सम्झौताय् ल्हाःचिं यानातःगु खः, तर मसिगनय् मलायेवं हे थुकिं प्रभावित यात। अमेरिकाय् कोरोना भाइरस संक्रमण तीव्र रूपं ब्वलनाच्वंगु इलय् ट्रम्पं लिपांगु अभिव्यक्ति ब्यूगु खः। 14औं शताब्दीया न्यागूगु व खुगूगु दशकय् युरोप न्यंक फैले जुयाः प्लेग ल्वय्‌या हुनिं युरोपय् 60% सिबय् अप्वः मनूतय्‌गु ज्यान काःगु खः। आः 21औं शताब्दी सन् 2019 या डिसेम्बर लिपांगु वाः चीनया वुहानं कोरोना भाइरस संक्रमण फैले जुइगु सुरु जूगु खः। चीनं चिहाकःगु इलय् हे कोरोना संक्रमणयात नियन्त्रणय् काःबलय् ट्रम्पं चीनया प्रशंसा याःगु खः। तर जब कोरोना संक्रमणं हलिंन्यंक महामारीया रूप काल व अमेरिका दकलय् अप्वः प्रभावित जुल, उबलय् ट्रम्प चीनलिसें आक्रमण जुया वयाच्वंगु दु। ट्रम्पं सीक सीकं हे भाइरस फैले याःगु द्वपं ब्यूगु दु। चीनया प्रक्षेपण याःगु धासें ट्रम्पं विश्व स्वास्थ्य संगठनयात अमेरिकां बिया वयाच्वंगु आर्थिक ग्वाहालि नं बन्द याःगु दु। जोन्स हपकिन्स विश्वविद्यालयया कथं कोरोना भाइरसपाखें अमेरिकाय् 27,35,000 सिबय् अप्वः मनूत संक्रमित जूगु दु। कोरोना भाइरस संक्रमणया हे हुनिं अमेरिकाय् 1,38,000 सिबय् अप्वः मनूत सीधुंकूगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। छिकपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुना।